पानी छितरा। कइसे करत हस भाई? रील तो बनात हँव। रील बनात हस? हाँ, चल आ बनाबो। ए, मैं रील वील नइ बनावँव। त अरे फेमस होबे रे पगला, रील बना देख, बड़े बड़े इन्फ्लुएंसर मन बे जाने, रील बनाए कर। अरे फेमस होना त सरपंच म होना रे। सरपंच में? कइसे, का का लगथे? आय अउ जाति निवास अउ सरपंच के दस्तखत लगही, चलो। बस। बस। अरे हाँ, अरे इसने जाबे रे। त कइसे जाथे? अबे तैयार होके जा, इसने मत जा। एक सेकंड रुक, अभी तैयार हो। अबे रुक, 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 इसने जाबे रे। इसने तो तैयार होथन गा, हमन वीडियो बनाथन त इसने तैयार होथन। अरे, वो साड़ी अउ साया ले आथन, तइसे तइसे मांगत जाबे। कहाँ जात हे? वोट मांगे जाथन गा। इसने वोट मांगे जाही? ओकर बर झूठा झूठा जनता ला वादा करे बर लागथे, भिखारी बने बर लागथे, पाँव परे बर लागथे। अइसे का? दे दे, अल्लाह के नाम पे दे दे बाबा, दे दे। अब बढ़िया दिखेस, अब पक्का जीतबे, 100% जीतबे। चल। चलो। ईद डहर शुरू करबो मांगे। हमर गांव के जनता हो, तुम्हार जो जो दिक्कत होही, त हमन ला बताओ, हमन पूरा करबो। ये हमर भाई सरपंच में उठे हे, ये पूरा करही तो। दिक्कत हे, दिक्कत हे यार, एती टूरी टारी नी पटत हे। त एती घर म जियो टावर नी आत हे। नेट सिरा जाथे, पूरा मोबाइल के इंस्टा फॉलोअर नहीं बढ़त हे। इंस्टाग्राम में फॉलोअर नहीं बढ़त हे। दिक्कत? बताओ सरपंच साहब, का का पूरा करना तेला? बस टूरी, चार ठो राशन, चारों जाछी, चार राज के लिए, है ना? अउ जीते के बाद सबके घर में एक एक ठा जियो टावर लगवा देना हे। अउ फॉलोअर, हर एक एक ठा अकाउंट में 15-15 हजार फॉलोअर, सब ल फ्री। अउ अगर नहीं आइस रसियान, त एकर माल ल छेल रहा। कोई दिक्कत अपन नहीं। घर कुआर सब ल बेच बुचा के तुँहर शौक ल पूरा करही, करही जरूर। हवो, त हमू मन के खड़े हे का खेत खटिया में दे देथे काय? कइसे करथस भड़वा? तोर घर में देवी नहीं हे का? काय मांगत हस तें? उसने न होय हो, ये सरपंच में उठे हे, चुनाव चिन्ह खटिया छापे। हाँ, खटिया ओही म दे दहा कहत हन, वो जाने। दई दहा तो उनके भला हो जाही। हाँ, उसने कहना का, वोट मांगे, हाँ, तुइच ला देबो, तुइच ला। नहीं लागे, तुइच ला देबो। हे, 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 कइसे करत हव? कइसे करत हे तू हो? ये तो बलि दे, मैं हा बलि मांगत रहिस हवे, सरपंची में उठे हा त कुछ। त का का कमी हे तुमके गाँव में? हमर सरपंच साहब उठे हे, जीतही त तुमके सबके ख्वाहिश पूरा करही। का बनाए का हे तुमन बर? ई लो बनाए हे, एक लात मारे हा टूट जाही। हीरा बनाए तुमन के सरपंच ह। साला एक खेत में टूट गे। त एक खेत मोला सरपंच बना देवा। हर गरीब के मदद करहूँ। तोर घर में पानी नहीं हे, पानी दहूँ। तोर घर में राशन कार्ड नहीं हे, राशन कार्ड बनवाहूँ। बस एक खेत मोला जितान देवा। तुच मन के सब, तुच मन के। जीत गे रे, जीत गे, जीत गे, जीत गे रे, जीत गे। सरपंच बन गे। मैं सरपंच बन गे, मैं सरपंच बन गे, मैं सरपंच बन गे। हाँ, मैं सरपंच बन गे। अरे बे, मैं बना। अगर आता कहे रहते हैं, कैसे? नहीं, कहे रहते हैं। भाग बे तो दे। साला कौन है? ए, सरपंच बन गे। सरपंच बन गे रे। सारा सरपंच मन के देखा था, देखा था, चार ला। ओकरा वोट नहीं देना कथे, वही मन ला। हाँ।